त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि, स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता ल गारी दे, एला मत बलाहू, अब्बड़ चढ़ाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही, सगा आथे तेल कइसे बरा खवाथस, कइसे? माता मन आथे तेल लुगरा कइसे देथस? अउ देवता ओतका बड़ा हे तो दुख ल हरे बर तो ओकर गाड़ी मोटर के नइ देबे वो। चढ़ाए लागथे, कथा होथे त चढ़ाथे। कइसे? लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्तः। एती देख ना वो कथा चलत हे, अंते ल देखथस, दूसरा अध्याय समाप्त, है नी? एक यादव कुल के थे, है नी? यादव कुल के लोग कथा करवा रहे थे, वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया, राजा अशुद्धि समझकर प्रसादी ग्रहण नहीं किए। कइसे? राजा के 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद ल नी खाइस तेकर सेती पंडित मन कथे तोला कथा करवाए लागही। सत्यनारायण के कथा करवाइस राजा ह, भगवान के प्रसाद ल खाइस, ओकर 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्तः। ठिनिन ठिनिन, अब आरती होही। त गा, जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। हाँ, अब चढ़ौतरी करो भगवान में, अउ चढ़ाथे नहीं सत्यनारायण, लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। लक्ष्मी के पति कोन हे? सत्यनारायण। अउ वहां चढ़ गे तब लक्ष्मी प्रसन्न हो जाथे, बेटा मोर पति से मिला दे, जा रे, तोर घर में हमेशा मोर निवास रहे। ए दे, एकरे सेती दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तेल हरदी चढ़ाइन शिव जी के, एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल, छह तेल, सात तेल चढ़ा दिन, खाइन पीन सुत दिन, कहीं नहीं करी। अब बिहान दिन मंगल गान मड़वनी मंत्र। राम धरे धनुष लक्ष्मण, राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान भजन कीर्तन अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख हे। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भी हम गिरथे त नी बनत हो तेंदू। अंते तंते गाय के नी होय। जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहां तस होई। है नी, हिंदू में 16 संस्कार होथे, लेकिन तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। छट्ठी मंद मउहा मत पी, ओ लइका के संस्कार मत बिगाड़ो। बर बिहाव म झन पी, अउ पी डारे तोर मुंह टार, मड़वा घर में झगरा मत कर। त मरनी हर नी छोड़े आ जरहा मन। काकरो दई ददा मरे हे, लोट मंद पिए। अउ पी डारे त चुपे नहीं रतिस गा, त माटी दे बर गड्ढा कोड़त तेकर दिमाग खराब कर दी। इतना म कैसा हम आए गऊ कोड़ो, पहली ओला पाट रे, त ओला पाटबो कहे के लगे। वो जियत जियत मर गयो। तो नशा से मुक्ति पाना है, बुरी आदत सुधार के रखो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। शिव जी कहे लगे, "चलो, चलो, जल्दी तैयार करो।" शिव जी श्रृंगार पसंद नहीं ददा, अउ भभूत ल चुपरी, हाँ, अउ बागंबर पहिरे हे, अउ बड़े जान सांप ला कनिहा म लपेट दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। बड़े जान सांप ला कनिहा म लपटे, हाँ, घुटुआ म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा म गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ अइसे मउर बांधे, अइसे मउर बांधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे मउर बंधा हे। काकर? शिव जी महाराज। जटा मुकुट अहि मउर संवारा, सांप के मउर, अइसे वाला मउर बांधो। हाँ, त तो देखते हैं, देखने अभी यार दूल्हा देख के, देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांध। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दी, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे, त कइसे मउर सोंपबे? अइसे बंधई सोंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस जरहा, अइसे वाला मउर बांध, वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे। रे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी म ओढ़ा दे हे, काला नहीं जाने। पहिली गाना, अब के गाना म अब्बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। अब के गाना ते बोले सकस ना सुने सकस। तब भगा के ले जाओ, मार रोगहा लगा। वो गाना कोन बनाय हे, मैं खोजत हूँ। हाँ? उसने गाना चलत एक ठन गा, भगा के ले जा उड़ा, कते ल भगाही वो? कइसे? अइसने गाना बनइया ला सजा होना चाहिए। जेला पाबे तेला, जइसे पाबे तइसे गा देबे का? कइसे? एक ठन अउ गाना चलत हमर छत्तीसगढ़ी में, फूलमती तोला कइसे लागत हे, कतौ ठंडा लागत दो, कहू कइसे लागत। अरे साल पहिरे हे, स्वेटर पहिरे हे, हैं, अतका तोला जनरल नॉलेज नहीं हे, त जान सुन के पूछथे, फूलमती भगा भग दे हजार हाल। तोर आँखी फूट गे, तो कहा जाड़ लागत हे, नहीं देखत हस कहे। जबरन के पहिली गाना राम बर रहय, अब के गाना ह काम बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? पहिली पति बर घलो गाय नहीं। हाँ। पति बर घलो गाय। हाँ। हंसुआ से अर्जुन लाल साहू अपने गाड़ी के पास पहुंचे कहा, वो गाड़ी वाला मन भगइया हे। हाँ, अर्जुन लाल साहू, हाँ, हंसुआ से आ हे ददा तेहा, त गाड़ी कर चल देते हे। हाँ, वो गाड़ी वाला मन हम ज्यादा देर ले नइ देखन कहा। हाँ, हंसुआ से आ हे अर्जुन लाल साहू, अपने गाड़ी के पास पहुंचे, अउ नहीं पहुंचबे ते जान। ओकर कहना उसने हे, मैं लिखे हे तेकर हिसाब से, अउ जल्दी जल्दी पहुंचे अउ नहीं पहुंचबे ते जान कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्यदान, साहिल साहू, हिमांशु साहू, ये तो हो गए जी। हाँ, निधि साहू के ओर से 100 रुपये द्रव्यदान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। भागवत साहू जी, हाँ, ब्लॉक कांग्रेस कमेटी बिलईगढ़ अध्यक्ष महोदय के ओर से, हाँ, युधिष्ठिर नायक जी, ब्लॉक कांग्रेस कमेटी सोनाखान अध्यक्ष, और हाँ, झुमुक साहू जी पौनी से द्रव्यदान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। हाँ, कतका कतका दे हे ते नी लिखा हे। नी लिखा हे त कइसे बोलूं? हो गे का? ये 50 वाला हे। हाँ, कृष्ण टेंट हाउस, हाँ, DJ sound service, Umesh disco light वाला, हंसुआ से, जिला बलौदा बाजार, एहू मन हा 50 रुपया दे हे। हाँ, भोगीराम साहू 100 रुपया मटिया से, रमेश्वर साहू, हाँ, भुसड़ी पाली से 100 रुपया द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। अध्यक्ष दीपक साहू, बजरंग दल ग्रुप, हाँ, कोटिया डीही साहू राइस, कोटिया डीही की ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपया द्रव्यदान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। हाँ, अब हमार अभी YouTube चलत हे, काली डला जाही। मोर नाम से बन गे हे, अब दूसरा ल झन चपकत रह। कामता प्रसाद हे नी, कामता प्रसाद ऑफिशियल, हाँ, YouTube में सब्सक्राइब करें कहा। मोला देखू अउ चपक दू। मोर नाम वाला लो, कामता प्रसाद मोर नाम हे। अब से कतको अउ बने हे YouTube, हे नी? हाँ, त अब हमर नाम से अब खुल गे हे YouTube, Kamta Prasad official YouTube में। हाँ, सब्सक्राइब करना हे तुमन ला, करबे नहीं, सुकुरदुम हो जाथा। अब दूसरा ल देथा, तेला हमन ला देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी तेल हरदी चढ़ाय लगे, नाचिन कूदिन, चलो चलो बरात जाबो। तब तो जटा मुकुट अहि मौर सवारा, सांप के मौर, अहि नी बांधे हे, ओतकी जुवार देवता मन सब पहुंचिन। हाँ। ले लान तहू। अब कइसे करबे, बरात जाय बर पइसा धराय लागथे। वासु श्रीवास कैथा से, हाँ, सुशांत श्रीवास, 50 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। देवता मन पहुंचे लगे दादा। अजी लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, कोई सुभग मंगल करे अप्सरा गान। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को, देते राम की जकहा बुता सही दिखत गा। ओतकी जुवार विष्णु जी आगे, विष्णु जी कथे, "का होगे?" कथे, "देख ना महाराज, जेकर बरात जाबो ते जकहा बुता सही दिखथे, तुमन बने पहिरे हो ना, हाँ, अलग रहो, छोड़ो जकहा बुता हे ते।" शिव जी सुन डारिस, शिव जी कथे, "हव भइया, हमन जकहा बुता हन, तुही मन भेरी बेरी ब्यूटीफुल दिखत हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन लाइक ला हम बलाबो। तब भूत परेत मन आवाज लगाए लग गे। कउन कही विपुल मुख काहू, काकरो मुंह नइ हे, काकरो मुंहच मुंह, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़ेच गोड़, काकरो मुंह आघू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटाय रिहिस होही। भूत परेत मन कथे, "चलो रे, शिव जी के बरात जाबो," किहिन अपन लाइक बाजा, मइनसे मुड़ी तबला काठा, टड़ाना, टिड़िनिंग, अलग-अलग स्वर के। मइनसे मुड़ी तबला काठा, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस, ठर्रस, ठेस। अउ हाथ के हाड़ा, अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बना हे। चेको रे को रे, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो, तिहचे कोड़बो।" सब गांव तो मसान गड्ढा हे किस। चले लग गे ददा भूत परेत मन। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया बइला म जावत हावे ना, मिरगा के छाला पहिरे हावे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भइया गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भइया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। सुंदर भूत परेत मन आगे, भूत परेत ला देखिस देवता मन कहे लगिस, "यहू मन बरात जाही यार," कथे, "नेवते दे ददा शंकर जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूत परेत मन कथे, "भोलेनाथ, हमन ला भुला गे रहे गा।" कथे, "कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव, तेहा किहिस।" भूत परेत के राजा हे शंकर जी। हाँ, चलो बराती की। देवता मन कथे, "ये मन जाही ते देखनी पड़ जाही भइया।" नारद ला कथे, "ए नारद, कइसे? जा कहि देबे, भले नेवत डारे हे, लेकिन बरात नइ लेगन ए मन।" नारद आगे, "महाराज, भले मन ला नेवत डारे हे, लेकिन बरात नइ लेगन," कहाथे। भूत परेत मन कथे, "बरात नइ लेगन, काबर नेवते हे यार? हमन अपन मसान गड्ढा म सुते रहितेन," कहाथे। शिव जी कथे, "मैं कहत हंव त ओमन कहाथे, तुमन चुपे नइ रहव।" शिव जी कथे, "अरे तुमन अतिथि हो, त अइसने यहू अतिथि रे भई। अब मैं कते ल नहीं कहूं, त जहीच गा ए मन।" कथे, "हव, त एक काम करबो, हमन देवता मन अघवा के जाबो।" शिव जी कथे, "ले अघवा के जाव, बालूसाय खात रहो।" अब ते ह कथे, "मैं इकरे मन सन हंव कि।" त दूल्हा जेकर सन रही, तेला त बराती कबे, ते अघवा के कतको जा, कुकुर नइ पूछे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन अघवा के चल दिन गा, इंद्र आघू म रहा, अउ गांव के मन आइन गा, दूल्हा ला देखे नइ रहा। आघू म इंद्र रहा, इंद्र ल देखिन नहीं, इंद्र ल देखिन तब कहे लगिस, "बड़ सुंदर बराती आहे, इच होही बहिनी दूल्हा," कहा। अब इंद्र ल पांव परिस, "प्रणाम महाराज, तिही दूल्हा अस गा?" कथे, "ए, सोच समझ के बात करो," किहिस। "त ते नइ होस दूल्हा?" त कहा, "हाँ, त काय?" कथे, "मैं दूल्हा के नौकर हंव," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन कथे, "हे भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर।" तब बीच में विष्णु जी रहा। विष्णु जी ल देखिन, कथे, "ए नौकर हंव," कथे, "बहिनी, त उहिच होही दूल्हा।" ओला जाके पांव परिस, "प्रणाम महाराज," कथे, "खुशी रह। ते कोन अस गा?" आघू के दूल्हा के नौकर हंव कि, अउ ते कोन अस? विष्णु जी कथे, "दूल्हा के दोस्त हंव, का समझथस?" विष्णु जी कथे, "दूल्हा के दोस्त।" गांव के मन कथे, "हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर होही।" त सबले पाछू म ब्रह्मा रहा, चार मुड़िया, चार ठन मुड़ी हाथ वाला, ओला पांव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह। आघू के दूल्हा के नौकर हंव कि, बीच के दूल्हा के दोस्त हंव," कथे, "अब ते कोन अस?" ब्रह्मा फंस गे गा, "मैं दोस्त हंव कहूं, दाढ़ी पाक गे, नइ फबे। तब कइसे कहंव?" कथे, "आघू के दूल्हा के नौकर हे, बीच के दूल्हा के दोस्त हे, अब ते कोन अस?" किहिस नहीं, "मैं दूल्हा के ददा हंव," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत पिता हे ना, ओला अधिकार हे कहे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव मन कथे, "दूल्हा के ददा अतक सुंदर," त ओ पोथी पुरान धर रहा, त दूल्हा के ददा त एला कार धरे हे कथे, "हम साकोचार पढ़बोन जी," किहिस। अउ कथे, "पंडित ला देत रहो।" खुश होगे गांव के मन, दूल्हा तक सुंदर होही बहिनी, ये तो नौकर मन लकलकात हे। ओतकी जुवार भूत परेत मन बाजा बजात एमन के लीन गा, वो तो देवता मन सन नी पटत रहय का। अच्छा बजाव रे, उंकर बाजा दब जाय। एती देवता मन शुरू करिन, धिती नाना, धिती न कहा। अउ एती कर शुरू होई दादा भूत परेत मन के बाजा ल हराव। तगा, भोला के बराती राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती राजा हिमाचल के घर जाही हो माँ। देवता मन कथे, "ये का बाजा हे भइया?" कथे, "हाड़ा वाला बाजा हे।" टाड़ा नांग, टीड़ी नींग, ठर्रा सा, ठर्रा सा, चेको, रेको। रेते का वो सुल मूल नी जाने हो। अब ये मन बजात हे, धिती ना, ना, तोर कहाँ के ना धिती ना हो। वो तो हाड़ा वाला चलत हे, फूट जाही, फूट जाही, देखे जाही। भूत परेत मन कर देवता मन हार गे गा। शिव जी कथे, "अउ ठेसो रे कस के की, हमरो बराती कोई कम थोरे हे।" गाँव के मन बराती मन आगे कहि जइसे देखिन, दौड़त रहय गा। हाँ, देवता मन कथे, "हाँ, हाँ, जा, तोर बाबा मन आए तेल देखहू।" देवता मन ला देखे ल भई ना, भूत मन ला देखे, जे देखे ते पल्ला भागे, भड़ंग ले कपाट ला दे। घर के मन कहत, "दिन मान कपाट देवे।" जे जियत रही तो बराती ल परघही वो कहाय। लइका मन तो गोड़ा तरी खुसरे रहय। "आन रे," कथे, "नी आन। हमर गाँव के मन नी बाँचन तइसे लागथे वो," कहा। घरो घर कपाट लग गे, कोनो सरबत पियइया, न कोनो दरी जठइया गा। देवता मन कथे, "एकरे सेती हमन एमन ल नी नानन केहेन जी।" ओतका जुवार ले सब पाँव परत इन पूछत रहिन, ये मन आइन ते हमन ल कुकुर नी पूछत हे कहा। नारद हिमांचल ल कथे, "हिमांचल, देवों म देव महादेव दूल्हा बने हे, सब देवता अतिथि आहे, त स्वागत कर, इसने कोनो बराती नानही महाराज, मर जाय के लइक।" अरे कोनो ल नाने वो अतिथि, चलो स्वागत करो। का करे डरे बले, हाँ, दरी जठइया।